दिन आसला माने थंडा स्टार्ट हेगला कोन रेमेडी कहलो रेमेडी ताले जाओ मार्केट रू आमला आनिकी आसीबो मु तुम ପାଇଁ बनै देबी आमला प्राश खाई की ठंडा कासो कोडे पळेबो सतरे हाँ जाओ मार्केट रू आनिकी आसीबो Let's go. प्रथमे आमला प्राश बनैबा ପାଇଁ किछि फ्रेश आमला को नै भलो भाबे क्लीन करी किछि अदा सह ताकू स्टीम करी सॉफ्ट होबा ପାଇଁ छाडी दबा। वर्तमान पैन रे कैप्सन रे देथिबा सबु इंग्रेडिएंट को भलो भाबे रोस्ट करी ताकू मध्ये ठंडा होबा ପାଇଁ छाडी दबा। आमला सॉफ्ट हे गला परे ताकू बाहर करी ठंडा होबा ପାଇଁ छाडी दबा एवं एपटे मसला पाउडर बनै नेबा। वर्तमान आमला ठंडा हे गला परे ताकू काटी सेथिरु सबु मंजी गुडी को बाहर करी नेबा एवं एक ग्राइंडर जार को ट्रांसफर करी सेथिरे मिसेबा किछि तुलसी पत्र एवं तार एक स्मूथ पेस्ट बनेबा। वर्तमान सेम पैन रे किछि गुआ घी गरम करी ऐड करिबा आमला पेस्ट एवं किछि समय कुक कर साला परे ऐड करिबा हमें तयारी करिथिबा मसला पाउडर। पुणी किछि समय कुक कर साला परे ऐड करिबा केसर स्टैंड जहा कि बिल्कुल ऑप्शनल एवं ऐड करिबा गुड़ एवं सॉल्ट जेहेतु मो पाखरे पिंक सॉल्ट नथिला मु व्हाइट सॉल्ट ऐड करिछि। आपण चाहिले पिंक सॉल्ट ऐड करि परिबे एवं किछि समय कुक कर साला परे रेडी हे जिवो हमर आमला प्राश। वर्तमान गैस ऑफ करी ताको एक एयर टाइट कंटेनर को ट्रांसफर करि नेबा। जेहेतु एहा व्हाइट सुगर एवं प्रिजर्वेटिव फ्री एहाको पिला ठारू बुढ़ा पर्यंत समस्ते खाई परिबे। शीत दिन रे खांतु एवं निजर इम्यूनिटी को बूस्ट करंतु। थैंक यू।